प्यारे भक्तों, लक्ष्मी माता धन के स्वरूप में हर व्यक्ति के घर में सदा ही रहती हैं, परंतु फिर भी अधिकतर लोगों को यह पता नहीं होता कि लक्ष्मी माँ को किस तरह से प्रसन्न किया जाए कि उनके घर में सदा ही धन का भंडार लगा रहे। आज हम आपको माँ लक्ष्मी को प्रसन्न करने वाला एक ऐसा दिव्य मंत्र सुनाने वाले हैं जिस मंत्र से माता लक्ष्मी सदा ही प्रसन्न रहती हैं। बस आपको इस मंत्र को प्रतिदिन 108 बार जाप करना है। याद रखना, यह मंत्र जितना अधिक आप प्रतिदिन जप करेंगे उतना अधिक आपको लाभ मिलेगा। यदि किसी कारण से इस मंत्र को जप नहीं कर सकते तो इस मंत्र को प्रतिदिन अपने मोबाइल में लगाकर सुने। यह मंत्र साक्षात धन का खजाना है जो सदा ही आपके धन के भंडार को भरा रखेगा। बस इस बात का ध्यान रखना कि इस मंत्र को सुनते समय या फिर इसको जप करते समय आपको इस मंत्र को बीच में नहीं छोड़ना, अन्यथा आपको इसका लाभ नहीं मिल पाएगा। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। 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 ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ
ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्
ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।